बाकी तो जाए के बाद ही पता चलही संगवारी हो कि अंदर में कितना ज्यादा भीड़ हे। समझ रहे हो? यहाँ से आप मन एंट्री करहू एकर आले, अउ बहुत ज्यादा कुचकिच काचकाच भीड़ भी हे। एक एक ठन कवर करहूँ, जैसे पिछले वीडियो में करे रहे हों, तो बने रहो मोर ब्लॉग वीडियो में। अगर चैनल में नया हो जी तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दू। अब चलाओ दाई, हाँ दाई घलोक आ गे संगवारी हो, देख लेवा। अरे बाबा! कैमरामैन जल्दी फोकस करो। तोर मैना, कहि डारेंव मन के बात, तहूँ कुछु कह ना, दुनों झन हो जाबो एक, नइ हे कुछु भेद ना। संगवारी हो। वाह, संगवारी हो, सब भीड़ हे। जिया जान मारे, जिया जान मारे, टूरी है रे फैशन वाली, जिया जान। ए। तो संगवारी हो, ये तरफ आप मन ला पूरा देखे बर मिलही। जय श्री राम, जय श्री राम। ताड़ फाड़। छत्तीसगढ़। हाँ मेरी जान। हाँ मेरी जान। बीजू माटे से। अच्छा, तो अभी आप मन के प्रोग्राम कब से स्टार्ट शुरू होही? परेड के बाद। परेड के बाद, लगभग कतेक टाइम लगही? 1-1.5 घंटा। कौन से क्लास में हो आप मन? 11वीं। 11वीं। तो संगवारी हो, अभी परेड चलत हे, ओकर बाद खूब एकदम छत्तीसगढ़ी भाषा में ही आप मन डांस करहू, ऐसे लगत हे। काबर जे हिसाब से आप मन पहिने ओढ़े हव, तो हमर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में आप मन जरूर आहू। यहाँ वहाँ के जात ले, तो आप मन बतावा कौन सा गाना में डांस करने वाला हो? निमा निमा सॉन्ग, बस्तर। बस्तरिया? देखा गा, गाड़ी घोड़ा सब खुसार डारे गा। आई हो, बिटिया हुई है, छोटे से बच्चा पढ़ाई करत हवे और एक साथ साथ एक नीचे मा पलना मा भी एक छोटा बच्चा भी है, साथ में ओकर माँ भी है और एती भजन कीर्तन भी चलत हवे, जो हमर छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़ी भाषा मा छत्तीसगढ़ी संस्कृति ला नहीं भुलाए जाए। अच्छा से लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, भूला सब चीज ला मेंटेन करो जी। ये भगवान, क्या जुल्म है। संगवारी हो, ये वही रास्ता हरे जो 15 अगस्त में मैं वीडियो बना रहे हों, तेमा मतलब कूद काद के हमन ला जाए बर लगे रहिस हे, और ये दे हमन फिर कूद काद के जात हन दादा। ए हे, देखा तो सब कोई कूद काद के जात हवे। ये साइड ला देख सकत हा संगवारी हो, जतना स्कूली छात्र हे सब कोई आए हवे, और पूरा कौन कौन से स्कूल से हे, काबर पूछूं त तो बहुत टाइम हो जाही मोला, है ना? वैसे देखो सब कोई पूरा ग्राउंड में हवे, जितना ज्यादा हो सकत हे मैं उतना आप मन ला कवर भी करे के कोशिश करूँ, उतना ज्यादा आप मन ला दिखाऊँ। और अंदर में अभी परेड चालू होही, और परेड में जाए के बाद आप मन ला बताबो कि का का सीन हे और कैसन कैसन सिस्टम हे तेला। गदबिद गदबिद दौड़त हे, देखा, टुक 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 करत जात हवे। ए दाफी के मा तो आप मन ला वीडियो में पूरा देखे बर मिलही घोड़ा, और वो दाफी तो घोड़ा में गिर गे रहिस। त संगवारी हो, अभिच्चे अभिच्चे पता चलिस हे घोड़ा ओती चल दे हे, नहीं दौड़त हे, और दौड़ही तभे देखाहूँ ना नोनी। हाँ, देखा नोनी हाव का देखा। चलो, त आगे अउ देखथन वो साइड में कतना कतना क्राउड हे। अब पब्लिक मन से भी सवाल करूँ। कैमरामैन जल्दी फोकस करो। अउ ए करा देखा संगवारी हो, ए मेर ले शूट करत हव, गिरहूं त मोर दांत कान घलो खनी बाची। तेकर वजह से तड़फड़ सब्सक्राइब कराओ, लाइक कराओ, शेयर कराओ, अउ आगे के वीडियो ला देखना हे त भाई स्किप बिल्कुल मत करो मेरे भाई। आए हवे और सब कोई परफॉर्म भी करिस हे। कौन कौन सा गाना में परफॉर्म करे हो जी? निमा निमा। निमा निमा, ये पहली बार सुनत हवों। बस्तर सॉन्ग। बस्तरिया सॉन्ग। अच्छा, ले नाच लेबो, घूम लेबो, वही वाला गाना है कि ओकर ले हटके है? अच्छा, तो आप मन कौन से स्कूल से हो? अच्छा, तो ये जो मेकअप करे हो आप मन, तैयारी करते हैं, कब से शुरू हो परफॉर्म के? 15 दिन पहले। 15 दिन पहले। तो संगवारी हो, 26 जनवरी के जो तैयारी रहिस हे, आप मन देख सकत हो कितना सुघर सजे हवे, और एकर जो तैयारी रहिस हे, 15 दिन पहले ले तैयारी चलत रहिस हे। अउ किरण के मया राजा रे, किरण के। क्या बोला तूने? आप मन भी डांस करे हो? ये डहन आवा। कैमरामैन जल्दी फोकस करो। ये कोई शक नहीं, कभी चेक नहीं। चलो एक बार गुनगुना के बताओ। तो संगवारी हो, ठीक है, अच्छा है, स्टूडेंट है, जो हमार भाखा बोली हवे तेमा, अउ आप मन देख सकत हो जे हिसाब से पहिने ओढ़े हे, वो हमार छत्तीसगढ़ी संस्कृति है। तो सब कोई बोलही ताड़ फाड़। जय जोहार। तो बहुत क्राउड है संगवारी हो, आप मन देखे हो। अरे कहाँ भांचा? त संगवारी हो, ये रहिस हे आज के 26 जनवरी के वीडियो। अगर आप मन चैनल में नया हो तो चैनल ला लाइक कराओ, शेयर कराओ, सब्सक्राइब कराओ जी। यहाँ वहाँ के जात ले तड़फड़ और झांकी वाला वीडियो आप मन ला कैसे लगिस हे मोला कमेंट करके जरूर बताहू। आप मन देख सकत हो पीछे साइड पूरा पब्लिक है, परेड वगैरह पूरा हो चुके है। अब जात हन हम अपन घर, और घर में जाए के बाद आप मन ला फिर से सेकंड इंटरेस्टिंग टॉपिक में कोई अच्छा से वीडियो में आप मन ला मिलथन। तो तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।